तनी कद काम ताहर जो पत रहब नाम एक बार भेंट करा दन तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन दिन भर खेला ताश हमरा बहिन के करवाना उता रंजर चढ़ले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले उमड़ल जवानी लेके घूमेली राह में कहिए से मुँह तनी उनका हो डाह में उमड़ल जवानी लेके घूमेली राह में कहिए से मुँह तनी उनका हो डाह में काहे बारा पागल आई तोहर मिट्टी ना दबाई उता नॉलेज करले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले अरे पुछला पीले लगा जब हम हो बना सेरी घर में डरामा करला बेरी बेरी ए देवा पीले लगा जब हम हो बना सेरी घर में डरामा करला बेरी बेरी ताहर मानव लाहे शान तनी हो जा मेहरबान कॉन्टेक्ट करा दन तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन ए भौजी एहो एही सिलेंडर में कहिलस सिलेक्शन ओकर जवानी हमरा कदीरी एक्शन होए एही सिलेंडर में कहिलस सिलेक्शन ओकर जवानी हमरा कदीरी एक्शन कृष्णा बाड़ा परेशान सस्ता नइखे उ सामान खूबे फैशन करले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले उता दिन भर खेला ताश हमरा बहिन के करवाना उता रंजर चढ़ले तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दना तू हो आठवा फेल उता कॉलेज पढ़ले तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दना सुना ना भौजी।